के काटिए सैया दर्द कमर में उठल बा। गेहूं कैसे के काटिए सैया दर्द कमर में उठल बा। हमसे भइलो ना जाला हसुआ मैयो गे, हमसे भइलो ना जाला हसुआ अंगे अंगे हो टूटल बा हो। गेहूं कैसे के काटिए सैया दर्द कमर में उठल बा। गेहूं कैसे के काटिए सैया दर्द कमर में उठल बा। गवना भइल कर दया राम हो, खेत में न जाइबे सैया लागे घाम हो। मनवा कि ना ये सैया जी हाल में गवना भइल कर दया राम हो, खेत में न जाइबे सैया लागे घाम हो। जिद न हमसे करी हक में हद न छूटल बा हो। गेहूं कैसे के काटिए सैया दर्द कमर में उठल बा। गेहूं कैसे के काटिए सैया दर्द कमर में उठल बा। सचिन बुझा बोझ ना ढोआई, नहीं तू बुझा बता बाद में बुझाई। एक कर जा मानू जा हो राइटर सचिन बुझा बोझ ना ढोआई, नहीं तू बुझा बता बाद में बुझाई। रूपेश रसिला अखिलेश मदन सब कुछ हो लूटल बा हो। गेहूं कैसे के काटिए सैया दर्द कमर में उठल बा। गेहूं कैसे के काटिए सैया दर्द कमर में उठल बा। हमसे भइलो ना जाला हसुआ मैयो गे, हमसे भइलो ना जाला हसुआ अंगे अंगे हो टूटल बा हो। गेहूं कैसे के काटिए सैया दर्द कमर में उठल बा। गेहूं कैसे के काटिए सैया दर्द कमर में उठल बा। श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।